बाजार ले ले आई एगो कोको कोला। तो का हाल भाई लोग उम्मीद बा कि अच्छा खबर और ये वीडियो का मकसद बा हंसे और हंसावे खातिर दिल दिमाग पे सीरियस में ना रहे खातिर। तो आज के वीडियो में बहुत मजा आ रहा। तो ये वीडियो रिएक्शन हटे तो चलते आज के वीडियो स्टार्ट करता नहीं कोनो मतलब हमरा से रउआ तो अपने धुन में रहे के बा। अरे बतिया का भल में बताइबे कि बेलमुंड बिगड़बे हमार ना मनबे बताओ का भइल बा। भुलाइल बाकी झुमकाए रानी बोलत ना बाड़ू का बा परेशानी। हटियो ना। अरे बोला का बात बा। पायल भुलाइल बाकी झुमकाए रानी बोलत ना बाड़ू का बाटे परेशानी। काहे तोहर भोरे से लटकल बलोला हो लटकल बलोला। हाँ तो सुनी ना जवन जवन कहबू लइबो सजनिया लहई पीला ग्लूकोच वाला पनिया। पिया हमरा के तू भुलावेला मीठा बोली के तोरा में दबावेला। लहई बेटा निखाल हो जमोला हो खाल हो जमोला। हाँ तो सुनी ना हम जाइब ये प्यारी तोहरा के लाइब बनारस वाला साड़ी। एक सारी ना पर कसबा दूध जी खाली करेला मंगोर दूध जी। लागता कि काट के तू आइलू छवा कोला हो आइलू छवा कोला। हाँ तो सुनी ना तुम्हें तो भाई लोग वीडियो पसंद लगा तो लाइक कर लो। अगर आप ऐसा वीडियो पसंद लगे तो सब्सक्राइब कर ताकि रखल हो ताकि जो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन मिले। चलते नेक्स्ट वीडियो मिले तब खातिर बाय।